अक्की हेलो, एनके हेलो। बताओ, का करत हो? खाना खा डरे हो? लाइक करो, लाइक। रितेश, जय जोहार बहन कहाथे। जय जोहार भाई रितेश, का करत हो? राजिम से एसएमएस कर रहा हूँ, कहाथे एनके। आओ, आओ, अच्छा है, घूमो राजिम। रितेश, ड्यूटी में हूँ बहन, कहाथे। अच्छा, हाँ। का साग खाए हो, बाकी जन बताओ। महेंद्र, खाना होगे दीदी बोलत हे। नहीं भाई, नहीं होहे, मोमोज खा हो, मोमोज, मोमोज पकोड़ा ना। मूंग को लाना तो गिन के चावल, मूंग। मूंग चावल होथे। खाना नहीं हुआ है जी, कहाथे नहीं हुआ है खाना। अश्वनी साहू, हेलो दीदी कहाथे, हेलो भाई, बाकी झन लाइक सब्सक्राइब करो। क्या चीज? बेल पत्ता के जगह समी पत्ता चढ़ा देवे, बेल पत्ता नहीं मिला। बेल पत्ता नहीं चढ़ाना है कहाथे मोर माँ हा, सोमवार को। सुन ना, 31 ठो बिंदी लगा देबे। 31 ठो बिंदी? 30 ठो, और एक बेल पत्ता, तहन 31 हो जाए। इतनी सा रहता है बेल पत्र। हाँ, ओमे 108 बिंदी लगा बाकी झन बताओ, लाइक सब्सक्राइब करो संगवारी। भूतेश्वर टूर आया हूँ जी कहाथे। संडे सब घूमेंगे। गया हूँ, गया, आया हूँ। अच्छा, अच्छा है, बढ़िया है। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो। जाना लाना, गिन के रखूंगी, 31, 31। और पेपर लाना छोटा सा। पेपर होती है। आज के लाइव वीडियो में नी आ पाए, माफी कहाथे अक्की कुलदीप। कितना टाइम भाई, मैं तो अभी अभी लाइव आया हूँ, मैं तो शाम को नहीं आ रहा हूँ। बुखार बुखार लगत रहिस ना, तो डॉक्टर पास गे रहे हूँ, तो डॉक्टर पास से आ हूँ, तो अभी ठीक लगत तो लाइव आ गया। गुड्डू यादव, कहाँ के रहने वाली हो? मैं भिलाई के भाई, भिलाई छत्तीसगढ़। हर्ष जय हो कहाथे, हाँ यही वाला है मम्मा। सुबह वाला सगा कहाथे, अच्छा हाँ। पंखा बढ़ा दी तो आवाज कहाँ से आएगा बताओ। बिहार के कौन सी जगह? बिहार के नहीं, छत्तीसगढ़, भिलाई, भिलाई। मिथुलाल, हाय। रितेश, खाना पीना हो गिस बहन कहाथे, नहीं होए भाई। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो, भूल जाथो आप मन। बने हे टमाटर चटनी, नमक, टमाटर चटनी। कौन कौन ला खाना है, आ जाओ। राजेश, राधे राधे भाई, बहिनी बोल। अउ सगा का साग बनत हे घर में? बना डरे हूँ टमाटर चटनी। बताओ। 31 ठो ना? बताओ। फेवरेट है कहाथे, हाव। मिथुलाल, हर हर महादेव भाई। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो संगवारी हो। मलेशिया नहीं भाई, मलेशिया वलेशिया नहीं जाना है मोला, छत्तीसगढ़ में रहना है। अउ सगा एक बात पूछो का अक्की? हाँ भाई पूछ, का बोलबे? महू जानहूँ का बोलबे, महू जानना चाहत हूँ। बोलो। दया शंकर, जय श्री राम भाई। रोशन, कहाँ से हो आप? भिलाई से हूँ। दया, जय श्री राम। बताओ। दोनों हाथ में बड़ अंगूठी पहने हो, का बात है? एकर सब ला कंफ्यूजन है कि मोर सगाई हो गए करके, यही चक्कर में, और चूड़ी पहने ओकर वजह से ना माँ। लेकिन ये कुछ कारण के वजह से पहने हो उतना कर ला। निषाद वहाँ है। आओ। स्वादंशी, हेलो भाई। विजय निषाद, हाय। कौन सा भिलाई? भिलाई ये कहा? छत्तीसगढ़ दुर्ग जिला। मैं भी हूँ कहा थी। अच्छा, दया शंकर, welcome है भाई। निषाद भाई, स्वागत है आप मन के। निषाद के बहिनी वाला सपोर्ट करो, निषाद बहिनी ला। अक्की कुलदीप, कौन गाँव के हस भाई? भुला गे मैं हा। बता तो कौन गाँव के? सनातन, शायद कमेंट दिखाई नहीं देवे कहा। दिखाई देथे भाई, पढ़त हूँ। दुर्ग वाले का भिलाई हा, हाव। दया शंकर निषाद। उत्तम, जय जोहार भाई। मोर चेहरा गोल है, अच्छा है, मस्त। कौन से सेक्टर? सेक्टर में नहीं रहा भाई, सेक्टर पास में है। लामपुरी, अंतागढ़। अंतागढ़ मम्मा, अंतागढ़। अंबागढ़ चौकी सुने, अंतागढ़ नहीं। योगेश कुमार निषाद, हाय दीदी, हाय भाई। कांकेर, मोर मामा गांव के ये भिलाई है। आओ भिलाई। दया, मैं उत्तर प्रदेश से हूँ, कहा थे। अच्छा, का टाइम लाइव आए हस? लाइव आए के कारण मैं अपन संगवारी मन से बात करे ला हूँ। एसके, जय श्री राम भाई। हैदर अली, हेलो भाई। शशि ध्रुव, ओए सुन तो कहा थी, वाओ। बता का सुनाबे जहूँ। योगेंद्र साहू, बने बने बहन कहा था। हाँ भाई, बने बने। नमस्ते, महूँ आपके भिलाई के कहा थे। रोशन, कहाँ से हस भिलाई में, बता। बिट्टू, जय माता जी। विजय निषाद, हाय, राधे राधे जी का। राजू साहू, राधे राधे। आप कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ। जय श्री राम। हेलो, कैसे हो? मुस्कान कहा थे। ठीक हूँ मैं। हर हर महादेव। योगेंद्र, भिलाई मोर मामा गांव हे कहा थे। रोशन, भिलाई में कौन से पारा गांव? लामपुरी, अंतागढ़, उत्तर बस्तर कांकेर कहा थे। बस्तर कांकेर एक नंबर जगह है घूमे के। मिंटू तिवारी, का बोलत हो भाई? ओके, जय छत्तीसगढ़ महतारी की, बाय कहा थे। हाँ, बाय भाई, जय जोहार। क्या हाल? ठीक है भाई। केवल वाले निषाद हो क्या? केवट, केवट, हाँ, केवट। निषाद राज, केवट राज वाले। मैं छत्तीसगढ़ से, गरियाबंद से कहा थे कोमल यादव। स्वागत है भाई। मुबारक भाई, हमन ठीक हन, आप मन कैसे हो बताओ। महू हा भिलाई के कहाथे। भिलाई में कौन सा पारा बताओ, एरिया? बहन दाई क्या सब्जी बना रहे हैं योगेंद्र भाई? माँ नहीं बनाए, माँ के टाइमिंग सुबह रथे, माँ हा सुबह बनाथे, अभी मैं बनात हूँ और टमाटर चटनी बना हूँ। मैं छत्तीसगढ़ लोक रंग अर्जुंदा कहाथे महेंद्र। स्वागत है भाई आप मन के। कोरबा जिला आए हस कि नहीं आए हस कहाथे पत्थर सिंह। नहीं आए भाई। बेमेतरा नवागढ़ के हरव कहाथे विजय निषाद। स्वागत है भाई। रोशन, आप हर कौन से पारा में रथो? नहीं बता सकों भाई, आप मन बता दो, मैं ह नहीं बता सकों, अलाउड नहीं है। मैं रायगढ़ छत्तीसगढ़ से हूँ दीदी कहाथे रजनी पटेल। हाँ, चंदरपुर। विजय निषाद, सब बने बने। हाँ भाई, बने बने, आप मन बताओ। आओ का भिलाई कहाथे रोशन। हाँ, झारखंड के छोरी, मैं झारखंड के नो हरों, छत्तीसगढ़ के नोनी हरों। मम्मी, 31 हो गया ये, 31। दाई से बात कराओ ना बहन कहाथे। माँ हाँ, टीवी देखत हे। पंकज गोलू, का काम करथस? कुछ नहीं भाई, घर के काम बुता। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया कहाथे रितेश। आओ, सीजी के हैं भाई कहाथे। लाइव को लाइक सब्सक्राइब करो सब। कुछ सोच, कुछ सोच। अउ का हाल चाल हे वो नोनी कहाथे, दीदी कहाथे। बने बने हन भाई, आप मन बताओ। भिलाई रोशन, आप मन आहू त पता चल जी, मैं भिलाई में कहाँ रहत हूँ। ठीक, आप मन आहू त बता दू। जय श्री राम। लाभचंद देवांगन, परसों मैत्री गार्डन घूमने गया था भिलाई का। हाँ, मैत्री गार्डन के वीडियो भी डाले हूँ, आप मन देखो मोर यूट्यूब में। संध्या गोयल, हाय। चंद्रा सिन्हा, का लिखत हो भाई? हर हर महादेव जी कहाथे, हर हर महादेव राजू भाई। कल के पूजा के लिए तैयारी करत हस का बहन? अभी से चावल दाना गिनत हस? हाव, सुबह 4 बजे, 5 बजे जाए लग जी तो ओकर वजह से। पढ़ाई करत हस का दीदी कहाथे? हाव। जय निषाद राज, प्रदीप मिश्रा हर आइस हे का वो भिलाई मामा? भिलाई मा, हाँ, आके चल दिस। भिलाई, भिलाई आय रहिस ना अभी भिलाई में। मैं तो पावर हाउस का हूँ कहाथे चंद्रा। कल नवा रायपुर में ही कहाथे। चल तब मैं जा हूँ भिलाई, बस आप ही मन। हाँ रोशन भाई, welcome है आप मन के। कुलेश्वर वर्मा, हाय दी कहाथे भाई, राम राम। अच्छा बहन रितेश, हेलो दीदी कहाथे, हेलो। चंद्र शाह, नहीं भाई नहीं। कुलेश्वर वर्मा, का करत हस दीदी कहाथे? कुछ नहीं भाई, चावल, ए दे मूंग गिनत रहूँ, मूंग दाना। मुझे भी सपोर्ट कीजिए कहाथे मोनी पांडे। हाँ जरूर। आनंद साहू, क्या हाल है? सब ठीक है भाई। साक्षी, हाय जी कहाथे, हाय साक्षी। नाश्ता हो गे का दीदी कहाथे? खाना खाए के टाइम हो गे भाई, मोर माँ खा डरिस, मैं बचे हूँ। और मैं अभी मोमोज खाए रहूँ ना, तो खाना खाए के अभी मन नहीं है, खाहूँ लेकिन। जा ना तो खा ना, भूख लगथे कहाथे। राम राम सुखराम। सबके चेहरे पर मुस्कान लौटाने के लिए खूब खूब आभार। रोशन, कोई फेमस जगह बता ना भिलाई में, उही जगह हूँ कहाथे। फेमस जगह भिलाई में बहुत सारा है भाई, आप मन सर्च करू, जो एकदम फर्स्ट नंबर में ही ना भिलाई में फेमस जगह, वही से हूँ मैं। भाई हूँ, भाई नो हूँ, काजल हरों कहाथे कुलेश्वर वर्मा। अच्छा हाँ, काजल जान में। सबके चेहरे पर फिर से मुस्कान लाने के लिए। जय निषाद राज कहा, जय निषाद राज भाई, बहिनी कोनो, मधु कुमार, जय निषाद राज। मेरे को भी बुला लो ना खाना खाने के लिए। आ सकते हो भाई आप मन। रक्षाबंधन में आए बहन हमारे गांव का हाथ योगेंद्र साहू। हाँ भाई, जरूर। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो संगवारी हो। सब्जी भेजव का दीदी कहाथे। का साग रांधे भाई भूपेंद्र? हाय जी कहाथे, राम राम जी, राजू साहू। नंदिनी यादव, आप मन जाओ भाई। आगे हो ना एक झन। जानवी शॉर्ट्स वीडियो, हाय दी कहाथे, हाय जानवी। देवेंद्र यादव के वाइफ मोर मौसी हे, कुछ लगेगी तो बताबे बोलो। कोन देवेंद्र यादव? पता नहीं। चंद्रा, आप मन पावर हाउस से हो, लेकिन भिलाई में रहे के लायक नहीं हो, जाओ। जानवी कैसे हो कहाथे, ठीक हूँ, बताओ आप मन कैसे हो? लाइक डन दी कहाथे, thank you. खाना हो गया क्या कहाथे? खाना नहीं होए, मोर मम्मी खा डरे और मोर मम्मी फिर से भूख लगत। कभी आओ सगा हमर घर। आओ, आवो, अक्की कुलदीप, बस्तर के फेमस बोड़ा साग खाओ, साग खवाहूँ। बोड़ा साग मतलब का होथे माँ? का होथे बोड़ा साग? बस्तर में फेमस हे शायद। आवो भाई बस्तर आओ। हाय निषाद जी, हाय। सही में आवत हूँ मिले बर आप करा। हाँ रोशन साहू, welcome है। जानवी, मैं ठीक हूँ। जानवी, खाना हो गया? पनीर और मशरूम दीदी, मशरूम सब्जी। दीदी, मैं होटल में काम करत हूँ, कहाथे भूपेंद्र। अच्छा, हाँ, तभी बोले हो खाए बर। अच्छा है भाई। विधायक है ना वो नोनी भिलाई के कहाथे। अच्छा, देवेंद्र यादव भिलाई के विधायक है। अच्छा, मिल डरे हूँ कल। मोर पड़ोसी राखी बांधे ला जात हे भिलाई। जाथे हर साल भिलाई का। भिलाई में कौन जगह भाई योगेंद्र, बताओ। कौन जगह भिलाई में बताओ योगेंद्र साहू भाई, बताओ कौन सा भिलाई के हो कहाथे? भिलाई दुर्ग जिला वाले। खाना खा रहे हैं दीदी हम, कहाथे मधुआ। अच्छा, खाना खा ले बहनी। कहाँ से हो आप? मैं भिलाई से हूँ। बाकी है खाना अभी, कहाथे जानवी है। अच्छा है। मोर पड़ोसी निषाद मामी हरे कहाथे। अच्छा, रिहान ओके कहाथे। ते कभू जांजगीर चांपा आए हस का कहाथे रोशन? नहीं गे, मोर पापा जात रथे वहाँ। जांजगीर चांपा आए हस तै हा कभू कहा? नहीं गे हूँ भाई, सेक्टर 9 के पास मोर घर हे कहाथे। हाँ, सेक्टर 9। मोर दादी के तबीयत खराब होथे ना, तो वहीं लेगथन। भात खा डरे कहा रुपेश? नहीं खा भाई, मोर माँ हा खा डरे हे। मम्मा, मोबाइल गिर जाएगा। नहीं खा हूँ, मोर मम्मी खा डरे हे। बताओ, आप मन खाना खाए हो कि नहीं खाए हो? बढ़िया बढ़िया हो कि नहीं हो? हमर धान पानी गिरत, बहुत ज्यादा गिरिस हे। आपने ऐसे सोचा भी कैसे कि हम आपकी मान्यताओं का ख्याल ही रखें? किशन सिन्हा। इस तरह हम मेहमानों को बुलाकर कौन गांव के हरस कहात? मैं भिलाई के हरों भाई, आप मन कहाँ से हो? Welcome है आप मन के। सॉरी ऐसे इंटरप्ट कर रही हूँ, लेकिन हमें आपके कल्चर के बारे में, आपके कस्टम्स के बारे में बहुत अच्छे से पता है। थोड़ा बहुत मुझे सही बताया था और बाकी मैंने खुद रिसर्च किया। राधे राधे जी का, राधे राधे। फैक्टो निषाद। सारे नए बर्तन मंगाए, आप चाहे तो आप भी चेक कर सकते हैं। Welcome है भाई। खाना नए बर्तनों में ही बनाया। बलौदा बाजार पलारी। मेरी आई अच्छा। को आई welcome भाई सबके, जितना नया आत हो। तैयारियों में लग गए थे। रितेश, रायगढ़ तरफ तो धूप रहिस बहन। धूप बहुत ज्यादा रहिस हमर डहन भी, लेकिन शाम को मार्केट गे हन और डॉक्टर पास गे रहेंव ना, तो बारिश चालू हो गिस। मैं हा आप मन के करा मिलना चाहत हूँ, कहाथे रोशन। हाँ भाई, आ सकथो आप मन भिलाई। महेंद्र, हम खाना खा डरेन दीदी कहाथे। हाँ भाई, हमन बाच गे हन अभी। बारिश हो रहा है क्या दुर्ग भिलाई में? हाँ, होइस बहुत ज्यादा, भीग भी गे रहेन हमन, मार्केट गे रहेन तो। मुस्कान साथ वन डे। इंस्टा चलाथस का दीदी कहाथे। हाँ भाई, इंस्टा चलाथों, यूट्यूब में ओकर लिंक डाले हूँ इंस्टा के, तो आप मन देख सकथो। टिकेश निषाद, मनोज निषाद पिथौरा। कौन मनोज निषाद पिथौरा? पिथौरा हमन गे रहेन अभी 3 महीना पहले। कल 5 बजे उठना हे, नी तो मंदिर में भीड़ लग जाथे। हाँ भाई। हमर डहन बहुत मंदिर। हमर डहन बहुत ज्यादा मंदिर हे और हमन जाथन हनुमान मंदिर और शंकर भगवान के हे ना शिवलिंग, तो दोनों के पूजा करके आथन। हाँ, नी मिल पाहूँ जी, नहीं जा सकन उतना दूर कहाथे। काबर नी मिलहूँ, भिलाई में हूँ त आप मन से मिलहूँ जरूर। आप मन आ सकथो। भिलाई में कहाँ पास, भिलाई में नहीं बताओं, आप मन जब आहू ना तो यूट्यूब में कमेंट कर दो, तो फिर मैं देख के जान जाहूँ। फैक्टो निषाद, कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ भाई, आप मन कहाँ से हो? हाँ रोशन, welcome है अपन। किशन फॉलो कर देना कहाथे। हेलो जी। लेकिन आप मन करा मुलाकात कैसे होही? आप मन ला बताए हूँ अभी। प्रभात कुमार, का लिखे भाई, आप मन बिहार से हो का? फॉलो कर देना, बहुत कृपा होही कहाथे कृष्ण सिन्हा। हाँ भाई। संजय, हाय डियर कहाथे। हाय भाई। अच्छा, महासमुंद से हो निषाद जी, स्वागत है। महासमुंद से हो आप मन। भिलाई में मोर मामा गाँव हे कहाथे। खाना खा डरे दीदी कहाथे, नहीं खाओं अमित, खाहूँ मैं हा, लेकिन अभी। अउ दीदी कैसे हस कहाथे। बने हों भाई, अभी बुखार धर ले रहिस हे, अभी छोड़िस हे। रोज लाइव आथस का दीदी? आपको लाइव देखकर बहुत अच्छा लगथे दीदी कहाथे भूपेंद्र। हाँ भाई, welcome है, thank you है। मैं नहीं आने वाला रहेंव वैसे आज लाइव, लेकिन मम्मी ला बोले हूँ लाइव आ जाथों आधा घंटा के लिए करके, तो फिर आ गया हूँ। दिगंबर साहू, बहुत अच्छा बेटा कहाथे। कौन हस भाई? शिव महापुराण में आए रहे ना? हाँ, मैं गे रहे हूँ। के बजे रोज लाइव आथस तै हा कहाथे रोशन हा। सुबह आथों मैं हा 10:30 बजे और शाम को 5:45 बजे। हाँ, 5:45 बजे। लेकिन आज लाइव नहीं आने वाला रहे हूँ, लेकिन आ गए अभी। आप झारखंड से हो? नहीं, झारखंड से नहीं हूँ, छत्तीसगढ़ से हूँ मैं। राम राम बहन कहाथे हीरा, राम राम। नमस्ते दीदी, कैसे हो हस वो कहाथे नवल। ठीक हूँ भाई, आप मन कैसे हो? जय श्री कृष्णा। दुर्गेश, प्रेम सिन्हा, रुपेश कहाथे। आप बहुत सुंदर हो दीदी कहाथे रजनी कांत। Thank you भाई। डॉक्टर करा गे रहे दीदी? बुखार रहिस त, बुखार हे और छींक भी आत रहिस हे और दवाई दे हे, वो बोलिस हे ना सुई लगा के दवाई दूँ ऐसा करके, तो मैं बोला एकदम ज़्यादा फीवर नहीं होही ना तो दवाई दे दे। खतरों के खिलाड़ी देखा कर वो कहाथे। आओ, कौन से जिला से हैं आप कहाथे, एसपी भाई हैं। मैं दुर्ग जिला से हूँ। जय श्री कृष्णा, कहाँ से हो? भिलाई से हूँ। राशि गांधी, बहन मोर लाइव आना, मोर काम हे। का नाम हे तोर? मुस्कान निषाद। वरुण कुमार, क्या कर रही हो भांची कहाथे। कुछ नहीं मामा, बैठे हों। खाना हो गया आपका? नहीं होए खाना विक्की। आप छत्तीसगढ़ से कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ। आज तुमरे घर आन का सगा, खाना खाए बर सगा कहाथे। अक्की कुलदीप, welcome हे भाई, आप मन आ सकथो। भगवान हमेशा खुश रखे कहाथे हीरा। हाँ, thank you. मोला फॉलो कितना टाइम करबे दीदी, ये बता। भाई, अभी तो लाइव चलत हे, लाइव कितना टाइम खतम होही पता नहीं। और इंस्टा तो मैं ज़्यादा चलाओं नहीं और शायद ही चलाहूँ। लाइव ऑफ होही ना, ओकर बाद खा पी के सोहूँ। आज ज़्यादा टाइम तक नहीं, मोबाइल नहीं चलाओं। का नाम हे तोर, कोन सगा हस? मैं निषाद हरौं, मुस्कान नाम हे। एसपी कौन से जिला से? दुर्ग जिला। राशि, तुम क्या बोल रही हो बहन को? राशि ला मैं ब्लॉक कर दों का रितेश, बता तो एक बार। Sorry, I am so sorry. ये क्या हो गया? मत बता, मैं ब्लॉक कर दूँ, ठीक? रितेश खुश हो जा। नवल, गुड नाइट दीदी कहात, गुड नाइट भाई। नवीन चंद्रा दास, बहिनी बोल। निषाद कौन सगा में आथे? केवट, केवट राज वाले राम भगवान। का सब्जी बने हे दीदी कहात हे अमित? टमाटर चटनी। भिलाई आ गे हव दीदी कहात हे आनंद। भिलाई, भिलाई में कहाँ पास आए रहो भाई? कहाँ से हो आप? बोलत भिलाई से हूँ मैं। हाँ। आप हमें भाई बोलते हो तो हमें बहुत अच्छा लगता है कहात हे रजनी कांत। अच्छा। एक्सीडेंट था, किसी से भी हो सकता है। मोला फॉलो कर लेबे, ओकर बाद सो जाबे दीदी कहाथे कृष्णा। हाँ भाई, ठीक है। अरे, ओवर रिएक्ट क्यों कर रही हो? आज खाना में टमाटर चटनी बने और दाल भात। मेहा कंडल कथों धमतरी जिला से कहाथे। धमतरी कहाँ से हस? ओमकार निषाद। मैं भिलाई से हूँ भाई। मैं कवर्धा जिला का हूँ दीदी कहाथे आनंद। Welcome है भाई। लाइव आए हुए कितना टाइम हो गया दीदी? 27 मिनट हो गया, मुझे पता ही नहीं चला कहाथे। भाई बहुत टाइम हो गया। हाँ, शायद आधा घंटा हो गया, 1 मिनट बचे आधा घंटा। बहुत घूम लिए हैं, थक लग रहा है। एंड के साथ थक लगत होही तो आप मन घर जाओ, ठीक? बहुत घूम डरे हो भूतेश्वर भर। संजय भाई काली खात हो, thank you. मुस्कान, खाना खा डाले दीदी कहाथे। हाँ, खा डरे हूँ। एनके माँ कहाँ है? माँ हाँ बैठे हे। मैं उड़ीसा से, आप कहाँ से कहाथे नबीन? मैं भिलाई से हूँ, भिलाई छत्तीसगढ़। अमित, मैं हा सक्ती से हूँ कहाथे। अच्छा हाँ, का सब्जी हरे दीदी कहाथे? टमाटर चटनी। मेरे बुआ दीदी से बात कर रहा था, इसलिए पता ही नहीं चला कहाथे चंद्र प्रकाश। हाँ भाई, जय जोहार दीदी कहाथे। हो गए, जय जोहार भाई। भिलाई मा कहाँ रहथस? भिलाई में नहीं बता सकूँ। बलौदा बाजार से हरों कहाथे ओमकार निषाद। Welcome है भाई। और आपने बहुत लेट में लाइव आए हो कहाथे चंद्र प्रकाश। हाँ भाई, बुखार हो गए रहिस। कांग्रेस के हवो के बीजेपी के? मैं काकरो नो हरों, मोर माँ बाप के हरों। कांग्रेस ना भाजपा कुछ भी के नो हरों। मेरी एक शर्त है। सॉरी, लड़कियों से एज नहीं पूछना चाहिए, पर पूछ रहा हूँ क्योंकि मैं 30 साल का हूँ। अगर आप छोटी हुई तो बहन बोलूँगा और बड़ी हुई तो दीदी बोलूँगा कहाथे। बहन बोल, बहन। दीदी मतलब अलग हो जाथे। आदित्य, कहाँ कहाँ के है जो कहाथे, मैं भिलाई के हरों भाई, आप मन कहाँ से हो? खाना हो गया दीदी कहाथे दिनेश। नहीं भाई, मोर मम्मी खा डरे हे, मैं नहीं खाहूँ, मैं भी खाहूँ, भूखे तो नहीं रहूँ मैं। हाँ, काली उपास रहना है वैसे भी मोला, है ना? बहुत झन उपास रही। भिलाई में कहाँ रहथस वो कहाथे तृप्ति दुबे। नहीं बता सकों बहिनी, भिलाई में कहाँ रहथों तेला, बाद में बताहूँ। राजिम में हूँ कहाथे अनकिनिस। हाँ, राजिम में हूँ, बधाई हो, अच्छा है। राजिम ला भी घूमो, मस्त जगह है, एक नंबर। आप मन के तबीयत खराब रहिस का? हाँ, तबीयत बुखार हो गे रहिस हे। फिर 6 बजे गे हन का माँ डॉक्टर पास, 6 बजे डॉक्टर पास गे हन और बुखार टेस्ट करिस हे और सुई लगाओं कि दवाई दों बोलिस हे, बोले हम दवाई दे दे, ज्यादा बुखार नहीं होई ऐसा करके, और दवाई दे हे, जेला खाना है। कितना टाइम खाओगे दीदी कहाथे? खाहूँ भाई, हाव, लाइव ऑफ होई त। नहीं तो गरम गरम भात बना देते। आप कौन सी क्लास, नहीं, रहने दे। आप कौन सी क्लास की पढ़ाई की है? नबीन कहाथे। बहिनी बोल भाई, भाभी मत बोल। पढ़ाई चालू है वैसे, 12वीं पढ़ डरे हूँ। 50 किलोमीटर जाना है अभी घर जी कहाथे एनके निषाद। अच्छा है, अइसने घूमत रहू त टाइम बेरा तो होईच। आपसे बात हो सकता है क्या? संजय कुमार, बताना भाई, बात करो लाइव में। जुनैद खान, हाय भाई। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो संगवारी हो। मोर प्यारी दीदी, मेरा कोई दीदी नहीं है, राखी बांधने आओगे क्या? पता नहीं भाई, अभी का होही, आप मन आ जाओ यहाँ। मैं सब घर काकर काकर घर जाऊँ, पता नहीं है मोला। वैसे ए साल ना कोई भी राखी बांधे के मन नहीं है, कोई भी नहीं बांध, वैसे जी लगत है। तुम्हारा गाँव में पानी रुकिस वो कहाथे? हाँ, पानी रुक गे हे। बोला ले कहाँ करे? विजय निषाद, खाना हो गे? नहीं होए भाई। का साग बनाए हस? टमाटर चटनी। कौन गाँव करे? दवा आप अपने टाइम पर खा लेना दीदी जी। तू सो जा मम्मा और खा ले जा। हर्ष, रिप्लाई तो दो यार कहाथे। बोल ना भाई, काकरो अभी कमेंट छूटे नहीं, सबके पढ़त हों, आप मन भी बोलो। हेलो बस लिखे हो, हेलो के जगह ना आप मन राधे राधे बोले। आपका शादी हो गई क्या? नहीं। का साग हरे? टमाटर चटनी भाई विजय। मैं धमतरी जिला के 12वीं टॉपर हरों दीदी, 2023 के कहाथे। ऋषभ सोनी 12वीं टॉपर हरे। पहलगाम में भाई बधाई हो और आगे बढ़त जाओ। पशुपति वाले व्रत है का वो? नहीं भाई, अभी सावन के बाद वाले उपवास चालू होथे, अभी नहीं चले ये सब। मुस्कान बेटा, आप एक अच्छी हिम्मती बेटी हैं, बेटी नहीं बेटा हो। आपके माँ पापा का सलाम कहाथे। मोर मम्मी खुशी के ठिकाना नहीं ना माँ। टमाटर के चटनी बने हे, बार बार मत पूछो कहाथे। हाव, हाईलाइट के ऑप्शन रहतिस ना तो हाईलाइट में रख देतों, तहान हाईलाइट में कर देथों हीरा यादव आप मन ला, ठीक। देखो दिखी, दिखिस भाई आप मन ला ओकर कमेंट ह। हेलो जी दी कहाथे। हेलो नेहा, कतना पढ़ाई करे हस वो नोनी कहाथे पंकज। चलत हे भाई पढ़ाई, 12वीं पढ़ डरे हूँ। कब करबे बिहाव कहाथे विजय निषाद। करबो भाई, पैसा कौड़ी होई त। जय निषाद राज। पैसा रही सगाई तबे। मोर माँ पैसा रही सगाई तब तो शादी करबो कहाथे मोर माँ, ले तो फोपट कर दिस। हमरो घर में आज सोयाबीन के बड़ी है, अच्छा नहीं लग रहा है। ओकर सोयाबीन के बड़ी है, लेकिन अच्छा नहीं लगत। मोर मम्मी भी पसंद नहीं और भिंडी भी पसंद नहीं। तुम्हर घर सब्जी नहीं हे का दीदी कहात, सब्जी हावे, लेकिन मोर पापा अभी खाना नहीं खाओं किहिस हे ना, त टमाटर चटनी बना हन। मोर पापा ल पसंद नहीं हे टमाटर ज्यादा। प्रताप कुमार, जाओ भाई अपन। वो वीडियो डाले हे यूट्यूब मा, देखबे दीदी कहाथे। ऋषभ सोनी, हाँ भाई, कौन से चैनल में बता दो। बिंदी बहुत क्यूट लग रहा है दीदी कहाथे। Thank you भाई दिनेश। कब शादी करोगी कहाथे। मोर माँ तो बोल दिस ना, अभी पैसा कौड़ी भी जमा करना है और लड़का भी खोजना है, ठीक। टाइट करेस बहन कहाथे रितेश। मैं चाहती हूँ कि अगर मेरी बेटी शादी के बाद अपनी पढ़ाई पूरी करना चाहे। पंकज कुमार भाई, आप मन जाओ ना। कहाँ से बोल रही है? भिलाई से। दवा नहीं खाबे तभू ले चलही। मैं फेंक देहूँ का सागा कहात। काला फेंकबे का? अक्की कुलदीप, काला फेंकबे मोर बुखार ला? आकाश बाबू जाओ, मोर भाई के नाम आकाश है, लेकिन ना तुमन ढाप हो पूरा बाकी आकाश नाम वाले। Do you WhatsApp कहात। माही यादव, हाय माही। ओड़िया से शादी करोगी? नहीं करो। बुआ ला बता, अक्की का कहत हे कर। बता माँ, ओकर बुआ हस तो बता। बता, बता। रुक, अक्की मैं पढ़ के बतात हूँ। दवा नहीं खाबे तभू ले चलही, मैं फूक दूं का कहा? फूक दे कहाथे अक्की। छत्तीसगढ़िया है का दीदी कहाथे? हाँ, छत्तीसगढ़िया हूँ मैं, छत्तीसगढ़ से हूँ कहाथे हीरा यादव। हाव, कैसे लगत भाई आप मन के मैसेज ला पिन में रखे हो तो? मुस्कान, सूरज साहू को जानते हो क्या? हाँ, मैं जानता हूँ। वो मोला इंस्टा और इंस्टा में नहीं, इंस्टा में रील मन में लाइक करिस और कमेंट करिस हे, और शायद ब्लॉग में भी नहीं आथे, ब्लॉग में भी बहुत कमेंट करत रहिस हे। तो कुछ कुछ ऐसे कमेंट करिस ना, जेला देख के मैं ओकर इग्नोर कर देहूँ। हेलो दीदी कहाथे गोल्डी भाई, हेलो भाई। ले हमन खोज देबो वो कहाथे, बढ़िया सन खोजू जो मोला यूट्यूब में काम करन दे, ठीक। अपन डिटेल भेज देबे कहाथे। हाँ, संजना निषाद इंस्टाग्राम में ना प्रिंसेस संजना ला सर्च कर लू, ओ में मैसेज कर लू, ठीक, वो बता दी। महेश क्यूट यार, thank you भाई महेश दिगंबर साहू। के बजत ले चलथे कहा, मैं लाइव ऑफ करूँ भाई। मुस्कान निषाद का बहुत बड़ा फैन हूँ, फैन हूँ करके बोल रहा था सूरज निषाद। Very good. Balram, हेलो दीदी कहात, हेलो भाई, सेक्टर 9 मा रथन हमन कहाथे, जागृति केवट। अच्छा हाँ, सेक्टर 9 के हनुमान मंदिर बहुत ज़्यादा फेमस है। कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ। भाई लोग कहाँ है दीदी कहात, भाई नहीं पता, मोर भाई से अभी बात भी नहीं होथे, ड्यूटी में ही हूँ। मुसलमान मन ना हिंदू पागल बोल देथे, तहु मन मुसलमान मन पागल हो। जो आईडी है ना, मैं ब्लॉक कर दूँ। कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ, अपन कहाँ से हो? राम राम, सबला जय जोहार। कहाँ से हरव दीदी कहाथे? मैं भिलाई से हूँ भाई। वेज हस कि नॉन वेज हस दीदी कहाथे अमित? दोनों हो भाई। बॉस भाई हाय। कहाँ से हो दीदी बोलत हे, भिलाई से हूँ भाई। चिकन खाथस का अमित निषाद? हाँ, खाथन। कैसे मुस्कान, का करत हस अभी ते कहाथे? कुछु नहीं, बैठे हूँ। साहू होते त बहू बनातेंव बेटा का। ते निषाद होते त मोर माँ ह का बनाहूँ बोल दिस। ना माँ। हीरा यादव, thank you message पढ़ने के लिए कहाथे। हाँ भाई। खाना पीना हो गया क्या जी कहाथे? नहीं भाई। खाना हो गया दीदी? नहीं होए भाई जी, सीजी। यार, मैंने आपको इंस्टा में मैसेज किया, आपने इग्नोर, आपने रिप्लाई नहीं किया कहाथे। मिस्टर हर्षित, इंस्टा में मोर कोई कमेंट नहीं कर सके, मैसेज भी नहीं कर सके। जेला मैं फॉलो करे रहूँ ना, बस वही मैसेज कर सकथे। कोन सगा हस? मैं निषाद हरँव। आपका घर दिखाओ ना, मोर घर होम टूर कराहूँ भाई, आप मन वेट करो, होम टूर कराहूँ राखी के बाद। भिलाई कहाँ पड़ता है कहाथे राजकुमार साहू। भिलाई छत्तीसगढ़, दुर्ग जिला। आप कौन सा फिल्टर यूज किए अभी कहाथे? मैं फिल्टर यूज करे हूँ बताओ, कि लाइटिंग में बैठे हूँ? बाकी झन बताओ। हीरा यादव भाई बताओ, मैं फिल्टर यूज करे हूँ का? राधा दीक्षा 07 पूछत हे, फिल्टर यूज करे करके। अमित निषाद, मैं भी निषाद हूँ दीदी कहाथे। हाँ भाई, नमस्कार। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो संगवारी हो। मुकुंद राम साहू, हमन तो साहू हरन हरन कहाथे। बढ़िया है भाई। टेक राम, खाना खा लिए दीदी कहाथे? नहीं भाई, नहीं खाए हूँ। राधे राधे। दीपक यादव, नहीं ते गोरी हस दीदी कहाथे। अच्छा, आप कैसे हो? मैं ठीक हूँ भाई। शंकर राम गोयल, अमित निषाद, जा दीदी खाना खाबे, बहुत भूख लगत होही। ए दे, अब मैं सही में जाहूँ भाई, ऐसे ऐसे कमेंट आए चालू होत ना, कमेंट ला नहीं देखूँ। हमारे घर चटनी है, हरे कहाथे। हमरो घर चटनी बने भाई, अब मन लेग गयो लगत हे। सॉरी जी, आपके लाइव में बहुत लेट में आया हूँ आज कहाथे सूरज साहू। अच्छा, ठीक है, देर हो गई तो कल आ सकत रहो भाई, कल भी। आपसे मिलने आ सकते हैं क्या भिलाई? संजय कुमार। फैमिली के साथ आहू तो ठीक है, ऐसे। हीरा यादव भाई, लाइव में हस त बता दे तो। राकेश्वर साहू भाई, जो पिनेट में लिखा है ना, वो मैसेज ला पढ़ो, ठीक, वही बने हमर यहाँ। वाह, मोर बुआ ओतिक सुंदर हे, त ओकर बेटी सुंदर नी रही का? न जी सगा कहाथे। आओ, हाँ भाई अक्की। अब बोलो, आप क्या कर रही हो जी कहाथे? कुछ नहीं भाई, बैठे हूँ। हाय, टमाटर के और हरा धनिया। अरे नोनी कहाथे, हमरो घर धनिया डाले न माँ, धनिया डाले न हमन ह। मम्मी जी ने क्या बनाए हैं? मम्मी खाना नहीं बनाई इतना टाइम ना। मम्मी बता, बोल के बताई, मैं बनात हूँ इतना टाइम। शाम को मुस्कान, सुबह में। हाँ, मैं सोहूँ। लाइव ऑफ करूँ, ओकर बाद खा पी के सोहूँ। कहाँ से हो डियर, कहाथे ईशु साहू। मैं भिलाई से हूँ, आप मन कहाँ से हो? बाकी झन लाइक सब्सक्राइब करो संगवारी हो, लाइक नहीं करत हो आप मन। आप कहाँ से हो सीजी में, कहाथे सीजी, मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला। टाकेश्वर साहू, बहुत लाइव आते हो दीदी, कहाथे। हाँ भाई, अभी एक हफ्ता बस एडजस्ट करो आप मन, फिर लाइव ऑफ होही तो फिर लाइव नहीं आऊँ। आपके गांव में पानी गिर रहा है कि नहीं दीदी, कहाथे। पानी बंद होगे भाई। मैं तोर आईडी ला सब्सक्राइब करे हूँ दीदी, कहाथे अमित निषाद। हाँ, thank you भाई अमित। सूरज साहू भाई, आप मन के यही सब कमेंट ला देख के ना मोला इंस्टा में ब्लॉक करे लगिस आप मन ला। ईशु साहू, सीजी धमतरी से हूँ, कहाथे। अच्छा। गुड नाइट दीदी, बाय कहाथे, बाय, गुड नाइट टेकराम भाई। नमस्ते दीदी कहाथे विजय, नमस्ते भाई। गुड नाइट सब ला। नेहा को मेरे तरफ से गुड नाइट बोल देना दीदी जी। कौन नेहा? चंद्र प्रकाश बताओ, राम साहू म्यूजिक नाम है कहा। अच्छा, welcome है भाई। क्या सब्जी है दीदी, कहाथे, टमाटर चटनी। महेश सिन्हा, thank you. बाकी झन सब्सक्राइब करो संगवारी हो। मैं मोमोज खाया, मोमोज पकोड़ा। ओ दिन मोर मम्मी ने मंगाया पकोड़ा, त पकोड़ा काला कथे कहिके लइस नहीं है। कौन से क्लास में पढ़ाई करती हो नोनी का? पढ़ाई होगे, 4 साल होगे 12वीं पढ़े, अभी चालू है। जोहार निषाद जी कहाथे, सकत फैमिली व्लॉग्स। जय जोहार भाई, जय निषाद राज। धमधा रायपुर से हरों दीदी मेहा कहाथे, राम साहू म्यूजिक। Welcome है भाई। सूरज साहू, गुड नाइट। राम साहू म्यूजिक, सब्सक्राइब करे बर बोल देना दीदी कहाथे। सब झन सब्सक्राइब कर लू राम साहू म्यूजिक ला, ओकर आईडी, ठीक है। महेश सिंह, एला कोई कमेंट, मोर सब्सक्राइबर मन कोई एला जवाब दो तो। मैं साहिल सकत हूँ जी कहाथे। नेहा जी को मेरे तरफ से गुड नाइट बोल देना दीदी जी कहाथे। कौन नेहा? बगल वाली, हमारे घर के बगल में है नेहा। ऑनलाइन खरीदी चीज वापस करना भारी लगता है, पर है नहीं। इजी रिटर्न करो और अपने अकाउंट में पैसे वापस लो। कौन नेहा चंद्र प्रकाश भाई बताओ, बाकी झन लाइक सब्सक्राइब करो संगवारी हो। गुड नाइट दीदी, कल और आना लाइव कहाथे। हाँ भाई, मैं सुबह ना 10:30 बजे लाइव आत हूँ, राम साहू म्यूजिक, आप मन आ सकते हो, ठीक। राकेश, हाँ वही होगा कहाथे। मनीष साहू, हेलो दीदी कहाथे, हेलो भाई। कौन गांव से हो दीदी कहाथे तुलेश। मैं भिलाई के हरों, दुर्ग जिला, छत्तीसगढ़। आज ओम ब्रो नहीं आया, क्या बात है? ओम भाई आज ना ओकर एग्जाम चलत हे, पता नहीं पढ़ाई करत होही शायद। लाइव में सुबह आए रहिस हे, लाइव स्टार्ट होइस हे, एंडिंग होइस तब तक रहिस हे, और जो गलत कमेंट करत रहिस ना ओकर जवाब देत रहिस हे भाई हा। मिले तो नहीं हूँ ओकर से, लेकिन बहुत अच्छा लगथे, वो बात करथे तो दीदी बोलत रहिथे और बात भी करथे। तन्नू राम, आपका क्या नाम है? मुस्कान निषाद। इंस्टा पर फॉलो बैक नहीं किया आपने निषाद जी, इंस्टा भी नहीं खोले हो आज। खाना पीना होगे दीदी कहाथे मनीष साहू। नहीं भाई, मैं खाहूँ अभी खाना। नोनी लाइव आने पर कितना पैसा मिलथे नोनी कहाथे। पैसा नहीं मिले भाई, अभी मोनेटाइज नहीं होय मोर यूट्यूब चैनल हा। मोनेटाइज होही ना, ओकर बाद फिर पैसा मिलही। हम तो 3-4 दिन से आपके लाइव में आ रहे हैं दीदी कहाथे चंद्र प्रकाश कश्यप। हाँ भाई, आपको हम फॉलो किया था, आपकी सभी वीडियो को लाइक किया था कहाथे सकत फैमिली। Thank you भाई। तनुराम, क्या कर रहे हो? कुछ नहीं भाई, बैठे हूँ। क्या सब्जी हरे दीदी कहाथे मनीष। टमाटर चटनी भाई। क्या करती हो कहाथे अर्चना। कुछ नहीं, घर में रहथों, सिलाई विलाई करथों, घर के काम। कॉलेज करे हस का दीदी कहाथे दीपक हा। कॉलेज नहीं करे हूँ, ऑनलाइन फॉर्म भर के एग्जाम दिलाए हूँ। मोना यादव, हेलो दीदी, हाउ आर you कहाथे। ठीक हूँ भाई मैं तो, आप मन कैसे हो बताओ। ठीक है नोनी, खूब उन्नति कर कहाथे मुकुंद राम साहू। Thank you भाई। कोई पैसा के लिए लाइव में आता है क्या? पता नहीं, मोनेटाइज नहीं होय, अब सब मोला बोलथे कि ते पैसा कमात हस लाइव आके, ऐसे कर। मैं कहाँ से पैसा कमात हूँ? मोनेटाइज ही नहीं होय तो यूट्यूब मोला कैसे पैसा दे दी? ऐसे वैसे चीज नहीं है, बहुत मेहनत करे लगथे यूट्यूब में, पता है। महेश, welcome कहाथे। आप क्या कर रहे हो? कुछ नहीं भाई, मैं बैठे हूँ लाइव में। तनुराम, माय फेवरेट सब्जी टमाटर कहाथे मनीष साहू। अच्छा हाँ, ओके, सॉरी आपका लाइव में। सूरज साहू, भाई आप मन लड़की हो कि लड़का हो, बता दो। सूरज साहू। सीताराम यादव, जय जोहार जी कहा। जय जोहार भाई। दीदी जी, आप यहीं पर बैठकर डेली लाइव आते हो, क्योंकि पर्दा हमेशा सामने में दिखता रहता है, इसलिए मैं बोल रहा हूँ। यहीं पे लाइव आथों ना, यहाँ पे बैठे रहथों ना, कोई यही ना तो मोला यहाँ से ना दिखथे, ओकर वजह से यहीं बैठथों, ताकि उठ के जाय ल मत लगे मोला, यहीं से मतलब देख के बोल सकूँ। लाइव में आने का मतलब दोस्तों से बात करना होता है जी कहाथे। जितना मोर सब्सक्राइबर है ना, ओकर मन से मैं बात कर सकूँ, ओकर लिए लाइव आथों। हाय दीदी, हाउ आर you दीदी कहाथे गोपाल वैष्णव। ठीक हूँ भाई, आप मन कैसे हो? दया सिदार, हेलो। लिन, कहाँ से हो? मैं भिलाई छत्तीसगढ़ से हूँ, दुर्ग जिला। आप मन कहाँ से हो बताओ? रत्ती राजिम कहाथे। का करत हो नोनी कहाथे। कुछ नहीं भाई, बैठे हूँ। मनीष साहू, ओके दीदी बाय कहाथे। बाय भाई। ढीमर हो क्या? नहीं, निषाद हरों। विलीन लहरे, जांजगीर। आप मन जांजगीर के हो भाई? बाकी झन लाइक सब्सक्राइब करो संगवारी हो, है ना? कहाथे। स्वागत है भाई, जांजगीर से हो आप मन ह। जांजगीर चांपा। क्या करती हो भाई? मैं ब्लॉगिंग करथों और घर के काम बुता करथों, सिलाई करथों। दीदी जी आप बहनों जी कहाथे, बने हो जी कहाथे। हाँ भाई बने हों, कमलेश साहू, आप मन कैसे बताओ? सूरज भाई, आप मन ला कुछ नहीं बोलों, आप मन जो समझो। निषाद जी, हम आपकी लाइव में 3-4 दिन से जुड़ा हूँ कहाथे। अच्छा है भाई, सकत फैमिली। जय जोहार जी। अजय कुमार, जय जोहार भाई। सर्दी जुकाम है क्या दीदी आपको? हाँ भाई, तभो मोर मम्मी है ना, पंखा ला फुल स्पीड में चलात रहिस हे। सुपेला के पास में ही रहथस ना कहाथे दीपक यादव। सुपेला, पावर हाउस, उतई, ये तरफ में जाथों और दुर्ग। आप अतना जगह में कौन सा मोर पास पड़थे? दुर्ग मोर पास पड़थे, त मैं दुर्ग से मतलब दुर्ग के पास से हूँ, मतलब समझो। आज मेरा भी शॉर्ट्स वीडियो डाला है कहाथे, सकल फैमिली अच्छा है। जांजगीर में कोई है क्या आपका कहाथे? नहीं भाई, जांजगीर में कोई नहीं है मोर फैमिली में, उतना दूर कोई नहीं है। हाँ, रायगढ़ जिला, सक्ती जिला कौन सा पड़थे नहीं पता, वहाँ चंद्रपुर में है। हाय भाभी, हम चंदन, तनिषा कहाथे। बहन बोलो भाई अपन। गजेंद्र निषाद 00, कौन गांव के हरस कहाथे? मैं भिलाई के हरों। मंगल, हाय दीदी कहाथे भाई। क्या कर रहे हो दीदी कहाथे? कुछ नहीं भाई, बैठे हों, लाइव ऑफ करे के टाइमिंग हो गए। सीजी प्रोग्राम 25, मोर नाम साहिल सकत है, सकत है यार निषाद जी, सकत फैमिली ब्लॉग्स चैनल का नाम है यार कहाथे। भाई आप मन के नाम याद तो न रहिस, जो चैनल में नाम लिखा है वही नाम ला बोलहूँ ना, तो ओकर वजह से। नाम भी लिया करो दीदी जी कहाथे चंद्र प्रकाश। भाई नाम लूँ ना तो सबके कमेंट छूट जाथे। भाभी नहीं निषाद में पानी आथे। मोर बहन के कॉल आ गई। चंद्र प्रकाश कश्यप रहता है ना दीदी, आप टेंशन। हेलो, क्या हुआ? विलेन खा डरे? नहीं खाया हूँ भाई। क्या हुआ? हाँ, लाइव है, ठीक है। नहीं खाया भाई, आप मन खा डरे हो खाना, बताओ। दीदी नहीं पता रहिस कि मैं लाइव हूँ, फोन कर ले रहिस, ओकर बता हों त ठीक है बोलत। बिल्ली। बाय भाई, अउ हो जांजगीर के भाई। लाडो सोई है कि नहीं सोई पता नहीं, एक दो दिन इंतजार कर, फिर आ जाएगी वो, ठीक। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो संगवारी हो। लेकिन आज अच्छा लगिस, आराम से सब झन से बात करे हूँ, हाँ ना माँ? वरना सब झन से हड़बड़ी में बात होथे। कभी और बात करहूँ कहाथे। हाँ भाई ठीक है, नहीं सोई है, नहीं सोई हूँ। जांजगीर चांपा से मैं भी हूँ, शिवरीनारायण से कहाथे। अच्छा हाँ, सूरज ओके गुड नाइट कहाथे। भाई आप मन ला मैं पूछे रहूँ कि सूरज आईडी के तो नाम है, आप मन लड़की हो कि लड़का हो, काबर बहुत कंफ्यूजन रहथे। तो बताओ सूरज के आईडी से आप मन कौन बात करत हो? भंडारा करथे त प्रसाद बांटे लगे हे कहाथे। देख तो लाडो सोए नहीं है मम्मा। हेलो मनीष भाई, आप मन सोए नहीं हो? सगा मोर कमेंट ला भुला गे, ऊपर चल दिस कहाथे। अक्की कुलदीप भाई कहाँ ऊपर चल दिस पता नहीं। अक्की कुलदीप कहाँ गिस भाई? बुआ बुआ करत रहो, तुम्हार बुआ ला नींद आथे। जय राम निषाद। और मुस्कान सब ठीक है? खाना हो गया? खाना नहीं होए भाई, और तो बढ़िया है ना मन। सूरज ओके सॉरी ना प्लीज कहाथे। आओ ठीक है, बाय बाय दीदी जी, वेरी वेरी गुड नाइट कहाथे। आओ जाओ सो, महू सोहूँ जात हों खाना पीना खा के। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो संगवारी हो, इतना झन देखत हो। मनीष साहू हेलो। परदेसी राम, आप मन के शादी हो गया है का? मनीष साहू, आप मन बता दो मोर शादी होए कि नहीं होए भाई, आप मन ला चांस देत हूँ बताए के। क्या बोले हैं आप, नेपाली निषाद में आते हैं, नेपाली में कहाथे। नहीं, ये नेपाली निषाद का होथे मोला नहीं पता। मैं केवट राज वाली निषाद हूँ, निषाद राज। मुस्कान, आप कहाँ से हो? मैं गोरखपुर से लाइव देख रहा हूँ कहाथे। भाई, मैं छत्तीसगढ़ दुर्ग जिला भिलाई से हूँ। चंद सहानी, चंदन सहानी, भाई आप मन बहिनी बोलो। लड़का हूँ, असम से हूँ, गुवाहाटी से हूँ, आपका लाइव गुवाहाटी से देख रहा हूँ। जाने क्या तू। सूरज साहू, तीनू, हेलो मिस कहाथे, हेलो भाई। जा दीदी, खाना पीना खाबे कहाथे मनीष साहू। हाव भाई, मैं लड़का हूँ जी, मेरा फोटो लगा हुआ है कहाथे। अब फोटो लगे भाई, फोटो तो नहीं दिख सके हमन ला। जिया राम निषाद, ओके, धन्यवाद आपका लाइव आना का। मैं राजनांदगांव से देखा हूँ कहाथे। अच्छा है भाई, नेक भाई, छत्तीसगढ़ जाने का मन तो है मेरा, ऐसा फ्रेंड भी नहीं है छत्तीसगढ़ में, ऐसे तो टाइम भी नहीं मिलता। बीएसएफ में है ना, इसलिए तो कहाथे। अच्छा है भाई सूरज। तोरन साहू, हेलो सिस्टर कहाथे, हेलो भाई। मनीष साहू, जय जोहार दीदी वो कहाथे। चलो, जय जोहार सब कोई ला। और जितना नया हो तो जल्दी जल्दी सब्सक्राइब करो, मैं तो खाना पीना खाहूँ और सोहूँ। ठीक, ओके, बाय बाय, राधे राधे, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। कल लाइव आता हूँ 10:30 बजे, तो फिर बात करूँ, ठीक, बाय, गुड नाइट।